बयान कयो महता महबूबा सत ज़मीनों लॻे वियासूं ओ हाथीअ जे हुकुम उते नज़र आयो नूर नूर तुंहिंजो आयो असांजे अखियुनि कहिड़ियूं कयूं असीं ॻाल्हियूं ओ रजब सिरारनि तॾहिं मुरसल चयो तिन खे अहिड़ी तरीक़ा ऐं नसबा ऐं असहाब वेदो ओ फ़ातिर कयो आहे मुंहिंजो मालिक धनी मुल्क जेके ईंदा न फ़ातिर में सेठियुनि खां पुछुटनि फल तो पयो थी कर पोख फसरदा कया कौल पढ़ण घटि पवे जंहिं चूम खे हावीअ मंझि वॼे दई पाग न दई न लखे भेजो सां जो सलवात हज़रत लॻे करीम ते अलाहुम सल्लम वसल्लम अलैक दुरूदन ना आहन के कल मुझे परहन लगा
तो दलावत रखी सुभान सोबत रखे सुभान जग पाते पैगंबर ओ शान शाद शान शान शाद शान मला कमाल था दे मला कमाल था पैगंबर ओ शान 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 शान
तुझे